घलो जुजियाए लागथे। ताली काकर बर बजाथन, जल्दी बताओ। भगवान बर कहा, देख, ताली भगवान बर नहीं बजान, ताली हम अपन आप के लिए बजाथन। दू प्रकार से ताली बजाथे, या तो कलाकार प्रस्तुति देथे तेकर बर, ओकर उत्साह वर्धन करे बर, या तो व्यक्ति स्वयं बर बजाथे। और भजन में, रामायण में आदमी स्वयं बर बजाना चाहिए। काबर? ताली एक माध्यम हे, जिनकर माध्यम से हम भक्ति के ओर अग्रसर होबो। ये ताली बजही, हमर ध्यान भक्ति के ओर अग्रसर होही। तो ये ताली हा हमर चेतना ला जागृत करे के माध्यम हे। और दिया जलाए घलोक उहीच माध्यम हे। बहुत गहरा गहरा संकेत हे सनातन धर्म में। नारियल फोड़थन हम, नारियल नारियल नहीं, नारियल के माध्यम से हम अपन अहंकार ला फोड़थन। मंदिर काबर जाथन? जैसे तन पवित्र करे बर हम तालाब जाथन, ओसने मन ला पवित्र करे बर मंदिर जाथन। अउ ये अहंकार ये सर में रथे दाई हो, ध्यान से सुनना। अहंकार ये सर में रथे, ये अहंकार काकरो कन नहीं झुके। अउ धन्य हे सनातन धर्म में हम मंदिर बनाथन, अउ ये मंदिरे के सामने अहंकार झुकथे अउ काकरो सामने नहीं झुके। तो हम मंदिर वो जगह हे जहां अहंकार झुकथे। तो ताली हम काकर बर बजाथन? स्वयं बर। तो दिल खोल के ताली बजना चाहिए। बहुत अच्छा लगथे पावन धरा धाम कुथरेल। कोतवाल तो कहत रहे, रानी मानिकपुरी का दीदी हा जबरदस्त हांका पारथे। जैसे अन गांव में कोटवार पारे हांका, 50,000 डांड़ होही जे दूसर घर करही डाका। कोतवाल के हांका सुन के एक झन चोरहा हांसे, धरे रहे गांजा मुंह में खेखेर खेखेर, हाँ, खांसे। अउ चोरहा का कहे, चोरी के सामान धरे बर बड़े बोरी धरबो, अउ सबसे पहली कुथरेल में रानी मानिकपुरी कोतवाल का चोरी करबो। कोतवाल कहे, सुनो, सुनो, ये कोतवाल के बात ला मानही, ओला खवाबो भेल, अउ जे पकड़ही चोरी करत, ओला भेजबो जेल। एक बार जोरदार ताली बजना चाहिए। तो कोतवाल दीदी बर जोरदार ताली बजना चाहिए। जे करही बदमाशी, वो जाही जेल। इही संदेश दे बर रामायण कराथे पावन गांव कुथरेल। इहां चलत हे टिप्पर, सिलियारी में चलथे रेल। इहां चलथे टिप्पर, सिलियारी में चलथे रेल। सुख मिले या दुख मिले, जो भी मिले जिंदगी में झेल, अउ जिंदगी के बीच में जी भर के खेल। ईरान में होगे हमला, अमेरिका वही कर दिस गा। आजे होय हमला खतरनाक, अमेरिका अउ इजराइल ह। ईरान में होगे हमला, अब महंगा होही तेल। ई संदेश दे बर रामायण कराथे पावन गांव। एक झन न्यूज वाला कहत रहिस हे, वो ओकर लड़ाई के मुख्य कारण ला सुने हो, तेला कहत हों। ओमे एक झन कहत रहिस कि ते हमर धर्म ला मान, नहीं जिंदा काट देबो। मोर ये कहना हे, तोर धर्म के पावनता ला बना, तोर महानता ला बना, तहन काकरो ऊपर गला में तलवार रखे ल नी पड़े। अगर तोर धर्म में वास्तविक मानवता होही, इंसानियत होही, तो आदमी इसने तोर धर्म ल स्वीकार करही, आदमी इसने धर्म ल स्वीकार करही। तोर धर्म के कुरीति ला तो पहले मिटा, मनमाने कुरीति बना के रखे हुए तोर धर्म में, अउ तलवार टेकाए परथस मोर धर्म ला मान। पहली तोर धर्म के महानता ला तो बता, का हे तोर महानता? गुड्डू ल 50 रुपया दे के आ। रोना नहीं है कोई ला। अउ जे रोही ओला 50 रुपया सरपंच जी की तरफ से। हमर काबर घाटा होही गा? सबो झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो रे, गाबो राम जी के गाना। राम लला के संगे भगवा लहराबो, मिलजुल के हमन संगे उत्सव मनाबो। राम लला के संगे भगवा लहराबो, मिलजुल के हमन संगे उत्सव मनाबो। झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो। लगना चाहिए पावन धरा धाम कुथरेल। हाथी घोड़ा पालकी, अउ जोरदार, हाथी घोड़ा पालकी। एक, दो, तीन, चार। या गुड्डू बने तो बैठ यार, ऐसे बैठे जानो मन वो सेट पिक में बैठे। अरे भाई, रामायण मंच में बने नहीं बैठबे, कहाँ बैठबे? ते भागत हो डार। अउ होथे जाही, कई आदमी मिलही, रामायण में बैठे के बाद घला शांति से नहीं बैठे, सत्संग बैठे के बाद घला शांति से नहीं बैठे। और याद रखना, जिन आदमी ल भगवत कथा से शांति नहीं मिलिस, राम कथा से शांति नहीं मिलिस, कबीर साहेब के सत्संग से शांति नहीं मिलिस, संत गुरु घासीदास बाबा जी के महिमा सुने के बाद शांति नहीं मिलिस, वो आदमी ल कभू जिंदगी भर शांति, शांति तो इहिंचे मिलथे, अउ कहीं नहीं मिले दाई। अब ते रामायण मंच में शांति से नहीं बैठबे, कहाँ बैठबे? दारू भट्टी में। हव का, अभी तो खुलने वाला है कुथरेल में दारू भट्टी, तीन ठो। भैया मन भारी खुश, लंबा जाए नहीं लागे कहाथे। आओ हाथ उठाओ, हाथ उठाओ दीदी हो, कौन कौन पी खा के बैठे हो? मौका मिला है तो बतिया देंगे। याद रखना महतारी, भले ये समाज के कड़वा बोली के जहर पी लेना। ये गुड्डू ध्यान से सुनना, तुम भविष्य हो, आने वाला पीढ़ी के तुम भविष्य हो। कौन भगवान गांजा पीथे, जल्दी बताओ। ताली बजाओ लइका मन बर। वाह, क्या हमारा धर्म है और क्या संकेत कर रहे हैं। नाग देवता का पीथे? वाह, क्या बात, बहुत बढ़िया। एक पीढ़ी के पाखंड दूसर पीढ़ी बर परंपरा और तीसर पीढ़ी बर धर्म बन जाथे। बताओं दाई हो, जान के आश्चर्य होही। गुड्डू, सांप ला अगर एक गिलास दूध पिलाहू तो सांप तुरते मर सकथे, तुरते। सांप कभू दूध नहीं पिए दाई हो। वो तो बेचारा ला मजबूरी में वो प्यासे रखे जाथे, ताकि पानी समझ के वो दूध ल पीथे। अगर एक गिलास दूध ला अगर सांप पी लिही ना, तो सांप तुरंत मर सकथे। मतलब दूध सांप बर जहर हे। गुड्डू, मर जाना, लेकिन कभू भी सांप ला दूध मत पिलाना। ये पाखंड हे। का हरे? पाखंड हे। तुम आने वाला पीढ़ी के भविष्य हो। अगर तुही मन ये पाखंड ला शुरुआत करहू, तो आने वाला पीढ़ी, भगवान कसम कहाथों, भारत देश में मात्र 1 परसेंट शिक्षित हे दाई, मजाक नहीं करों, 1 परसेंट शिक्षित हे, सब पाखंड में भरे पड़े हे, सब पाखंड में। अउ जेला देखबे ते तलवार टिकाए जात हे, मेरे धर्म को माने। तोर धर्म के महानता तो बता का हे? इंसानियते नहीं तोर धर्म में, कौन स्वीकार करही? तोर धर्म में इंसानियत ला बढ़ावा दे, करुणा ला, तो तोला तलवार टिकाए ल नहीं पड़े, आदमी सहर्ष स्वीकार करही। अउ कौन भगवान गांजा पीथे, जल्दी बताओ। अउ पार्वती माता ह सिगरेट, अउ गणेश भगवान ह। एक झन देवता जी उपत रहे, मैं पार्वती माता, मोर मोबाइल में हे, झूठ नहीं बोलों, सही बात हे। वो पाखंड फैले हुए भारत में, अउ बड़े बड़े साधु महात्मा ल कोई मतलब नहीं हे। कई ऐसे व्यक्ति ल कहात हों, सबो के बात नहीं करत हों। ओ गंगा में पानी बहाए जाथे 15 लीटर, 50 लीटर। हाँ, गंगा में दूध बहाए जाथे 15 लीटर, 50 लीटर। देखे हो नहीं टीवी मन में? ओ दूध बहाए जाथे, पुण्य मिलही कहिके, पुण्य नहीं मिले, पाप मिलथे। अगर दूध ला हम नदी में बहाथन अउ जहाँ दूध जाथे, दूध हा ऑक्सीजन ला खतम कर देथे दाई, अउ जैसे ऑक्सीजन खतम होथे, ओ नदी में रहिया, तालाब में रहिया जीव जंतु मन मारे जाथे, मछली मारे जाथे, जेन मन ऑक्सीजन में जीथे। कहाँ जाथन? दूध मात्र सात्विकता के प्रतीक के लिए रहिसे, थोड़ा से चढ़ा हमर हृदय के सात्विक ल तो अर्पण करत हन। आज पाखंड ऐसे फैले हुए दाई, हद होगे। शंकर भगवान ला गंजड़ी बताथे, ये आने वाला भविष्य की पीढ़ी हे। कौन से ग्रंथ में लिखा हे शंकर भगवान गांजा पीथे कहिके? बाबू, याद रखना, आचार्य शंकर, शंकराचार्य भगवान लिखे हे निर्वाण षटकम, ओमे भगवान शिव के महिमा बताए गे हे। अउ भगवान शिव कौन? भगवान शिव सत्य हे। भगवान शिव का हे? सत्य हे। भगवान शिव बोध हे, ज्ञान। भगवान शिव विवेक हे, भगवान शिव चेतना हे। तो भगवान शिव गांजा वांजा, कसम खाओ, सौगंध लो, आज के बाद अगर कोई पूछे कि शंकर भगवान का पीथे, तो गांजा मत बोलना। सीखे, बर्बादी चले जाथे। अतका आयोजन करे के बाद भी हम लोगन में ये भाव ल नहीं जगा पाएन, तो हमर करोड़ों लाखों रुपया सब बर्बाद। भगवान शिव गांजा नहीं, भगवान शिव जहर पिए रिहिसे, अउ हमला शिक्षा दिस का कि संसार का जहर पीना सीखो, संसार के लिए जहर उगलना मत सीखो, संसार के लिए जहर उगलना मत सीखो। सबो झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो राम जी के गाना। राम लला के संगे भगवान लहराबो, मिलजुल के हम संगे उत्सव मनाबो। हाँ, हाँ, हाँ। हम कहत रहेन, भले समाज के कड़वा बोली के जहर पी लेना, लेकिन जिंदगी में शराब, जोर से बोलो, जिंदगी में शराब नहीं पीना है। काबर? मैं नहीं कहंव, बड़े बड़े हाई कोर्ट, यहां तक कि भारत देश के सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट कहिथे का, ये भारत देश में सबसे ज्यादा अपराध कब होथे? जब मनखे का पीथे? जोर से बोलो, का पीथे? शराब। कल के घटना गुड्डू, पेपर में आ रहिसे, मोबाइल में आ रहिसे, एक आदमी नशा के गर्त म अतका चले गे, अतका नशा में अतका चूर हो गे, ओकर महतारी बोलिस का, बेटा, दारू मत पी रे, कई साल ले ते दारू पियत हस बेटा, घर दुआर बेचा गे, खेत खार बेचा गे, दारू पिए, जुआ खेले, सब चीज तो हार गे बेटा, कुछ नहीं बांचिस रे। तोर कर्जा के कारण तोर पिताजी फांसी लगा के मर गे बेटा। तोर दारू अउ तोर जुआ खेले के चक्कर में तोर पिता फांसी लगा लिस रे। कुछ नहीं बांचिस बेटा, अब तो छोड़ दे रे। ते हमर बर धन अस, ठीक है, धन चले गे, कोई बात नहीं है, छोड़ दे बेटा। इसने कहिस दाई, वो आदमी अपन महतारी के बाल ला धरिस अउ हंसिया मारे रहिस, अउ हंसिया में गला ला काट दिस अउ टुकड़ा टुकड़ा काट दिस। हारे रहिस लाखों रुपया पैसा, दूसरा के गुस्सा ला दूसरा म उतारत हे। ये होथे एकर बर्बादी। ओकर पत्नी किहिस, "का रे हत्यारा, जेन महतारी 9 महीना पाल पोस के बड़े करिस, ओला काट डरे।" ओकर पत्नी इसने बोलिस, ओकर पत्नी ल घलो काट दिस गोंदा गोंदा। अउ पेपर में लिखा रिहिस दाई हो, अपन महतारी ल काटिस, अपन पत्नी ल काटिस, अउ सब्जी बना के दारू संग में ओकर मांस ला खावत रिहिसे। ये एकर बर्बादी। आदमी मनखे मछली खाइस, वहू जी नी भरिस, मुर्गा खात हे, वहू मन नी भरत हे, बकरा खात हे, वहू मन नी भरत हे। अब आदमी सूरा खात हे, वहू मन नी भरत हे। आज आदमी मनखे ल खावत हे। पता नहीं आने वाला समय में गुहूं ल घलो खाही तइसे लगथे। जुबान के हवस के, मजाक नहीं करों गुड्डू, मनखे ल तक खावत हे गा। एक ठो एपिस्टीन फाइल हे, ते सब जानत हे, दीदी मन गोठियावत हे। कहाँ जा रहे हैं? सबो झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो राम जी के गाना। राम लला के संगे भगवा लहराबो, मिलजुल के हम संगे उत्सव मनाबो। राम लला के संगे भगवा लहराबो, मिलजुल के हम संगे। युवा जन विकास समिति कुथरेल की, युवा जन विकास समिति कुथरेल की, ए गांव के शीतला माता की। अतका कंजूसी, खाना खाए बर कंजूसी, चाहा पिए बर कंजूसी करो, काकरो सन झगड़ा अउ मारपीट होए बर कंजूसी। अउ नोनी देख ले, बीच में बैठे अउ झगड़ा होए बर कंजूसी मत करो कहात। हाँ बहिनी, तोर बियाह होही तन तोर ससुर ल कबे, तेरे मुर्दा रेंगे। तोर सत्यानाश ल करों सास टमाटर के। आओ हाथ उठाओ दीदी हो, हाथ उठाओ दीदी हो, हाथ उठाओ दीदी हो, हाथ उठाओ न गा। हारा, हारा, हाथ उठाओ न, कोन कोन अपन सास ससुर ल रोज गारी देथो। मौका मिला है तो चमका देंगे। भले पड़ोसी से झगड़ा कर लेना गुड्डू, भले, जोर से बोलो, जोर से बोलो, भले पड़ोसी से झगड़ा कर लेना, लेकिन कभू सास ससुर से झगड़ा, ध्यान से सुनना, सास के मतलब बतावत हे। ये गुड्डू, ध्यान से सुनो, भविष्य में काम आही। हाँ, बने त कहाथन दीदी। ध्यान से सुनो, आपकी सास कौन है? आपकी सास वही महिला है जिन्होंने आपके सुहाग को जन्म दिया, जिन्होंने आपके सुहाग को जन्म दिया। याद रखना, आपकी सास नहीं होती तो आपके मांग का सिंदूर नहीं होता, आपके मांग का सिंदूर नहीं होता। चलो एक बार जोरदार अपन सास ससुर बर जोरदार ताली बजाओ। वाह, ये गुड्डू, वो बिलवा काकर बर ताली बजाथे? तोर बिहाव होय? ओला नहीं कहाथों, वाती ल कहाथों मैं। पढ़े लिखे म ध्यान दे, सास के ऊपर ध्यान देवत हे। सबो झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो राम जी के गाना। राम लला के संगे भगवा लहराबो, मिलजुल के हमन संगे उत्सव मनाबो। राम लला के संगे भगवा लहराबो, मिलजुल, वाह, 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 वाह। कोन कामे मगन, कोन कामे मगन। सब ताली बजात हे, जेन बबा बइठे मेछा ल धर के उठाएच के काम करत हे। अउ धन्य ओकर मेछा उठे के नाम नी लेत हे। काला कहाथो तुमन दीदी हो? मूंछ मतलब का समझत हो? मूंछ मतलब होथे प्रतिष्ठा। का होथे भाई? प्रतिष्ठा। अब ये दुनिया में हर आदमी ला अपन प्रतिष्ठा ल ऊंचाए के काम करना चाहिए, अपन प्रतिष्ठा ला गिराए के काम। अउ प्रतिष्ठा ऊंचाए के काम कोन करिस हे, जेकर कल परसों पुण्यतिथि रहिस, जल्दी बताओ। चंद्रशेखर आजाद। अउ चंद्रशेखर आजाद जब अपन प्राण के आहुति दीस, तब हम आजाद हो हन। अगर आजाद नहीं रहतीस, तो हम आजाद। कतका उम्र में देश के लिए शहीद हो गए, जल्दी बताओ। जाने करो, जिंदगी बिगाड़ने वाला हीरो हीरोइन ल सब जानथो, लेकिन जे हमर देश ल बचाए हे, ओला जाने करो। हमर जीवन के वास्तविक रियल हीरो कोन? चंद्रशेखर आजाद। मात्र 25 वर्ष की उम्र में ये भारत माँ के लिए शहीद हो गए। हमर जीवन के वास्तविक रियल हीरो कोन? चंद्रशेखर आजाद और भगत सिंह। कतका उम्र में देश के लिए शहीद हो गए, जल्दी बताओ। 22 वर्ष की उम्र में। के वर्ष की उम्र में? कितने झूले थे फांसी पर, कितनों ने गोलियां खाई थी, फिर क्यों झूठ बोलते हो साहब कि केवल चरखे चलाने से आजादी आई? कई झन गाथे, दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल। ये देश ला आजादी केवल चरखा चलाए से नहीं मिले हे। ये देश के आजादी बर हमर वीर जवान मन लगभग 26 लाख नौजवान अपन प्राण के आहुति दे हे, अपन प्राण के आहुति दे हे। फालतू म नहीं मिले हे आजादी। एक अउ हे वीर, जानथो, खुदीराम बोस। कतका उम्र में देश के लिए शहीद हो गए, जल्दी बताओ। 19 वर्ष की उम्र में, जिस उम्र में हमारे नौजवान भाई गुलाब का फूल लेकर मजनू बने फिरते हैं, इसी उम्र में हमारा भगत सिंह फांसी का फंदा चूम रहा था। खुदीराम बोस जी ने क्या बात कही, और भारत के प्रत्येक नागरिक को वह पंक्ति याद रखनी चाहिए। खुदीराम बोस ने कहा कि भारत माँ, मैं बहुत गरीब हूँ माँ, माँ मैं बहुत गरीब हूँ, मेरे पास आपको देने के लिए कुछ भी नहीं है माँ, कुछ है तो केवल और केवल मेरा प्राण है, और आज अपने प्राणों की आहुति आपको समर्पित करता हूँ। भारत माता की। श्री राम का वंशज हूँ, रामायण मेरी गाथा है, छाती ठोक कर कहता हूँ, ये भारत हमारी, ये भारत हमारी। वंदे, वंदे मातरम। कितना अच्छा लग रहा है कि आप सब भारत माँ की जय घोष कर रहे हैं, लेकिन कुछ लोग हैं जो इसी भारत में रहते हैं, इसी भारत का अन्न खाते हैं और इसी भारत का पानी पीते हैं, और वो बुजदिल कहते भी हैं तो क्या, भारत तेरे टुकड़े। कइसे ताली बजाथो यार तुमन यार? तहू मन उही गैंग के हरो का? कइसे ताली बजाथो, भारत तेरे टुकड़े हो कहात त? नहीं बजाना है। एक तो हवे हमर भारत देश में कई ऐसे पार्टी हे जे कथे "भारत तेरे टुकड़े हो", ओला का कथे, "बहुत अच्छा बोले भाई, हम तोर समर्थन करथन।" ऐसनो पार्टी कमी नहीं हे हमर भारत देश में। जो "भारत तेरे टुकड़े हो" की बात करता है, आज देश में कई ऐसी पार्टियां हैं जो उनको समर्थन देती है। कितना अच्छा लग रहा है कि आप सब भारत माँ के जय घोष कर रहे हैं। कुछ लोग तो कहते हैं, "हम वंदे मातरम नहीं गाएंगे, हम वंदे मातरम नहीं गाएंगे।" एक झन कहय, "गुड्डू, ये शीश किसी के सामने नहीं झुकेगा, तो भारत के सामने भी नहीं झुकेगा।" हमन आवत रहे रायपुर में, एक झन कहय, "हम किसी के सामने नहीं झुकते", वो ट्रैफिक पुलिस के सामने झुके रहय। माफ कर दे माय बाप, प्रदूषण कार्ड नहीं बना पाएन भाई। अपने स्वार्थ के लिए किसी के सामने भी झुक रहे हो और तुम जिस देश का खाते हो, जिस देश में चैन से सोते हो, उसी देश के सामने आप नहीं झुकने की बात करते हो। आपको सोचना चाहिए, आप किसके कहे बातों के अनुसार जी रहे हैं। भारत माता की। सबो झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो जी। गाबो राम जी के गाना, गाबो राम जी के गाना। राम लला के संगे भगवा लहराबो, मिलजुल के हम संगे उत्सव मनाबो। राम लला के संगे भगवा लहराबो, मिलजुल के हम संगे उत्सव मनाबो। झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो राम जी के गाना, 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 गाबो राम जी के गाना। हाथी घोड़ा पालकी। जनम एक दुई कहूँ बखानी, सावधान सुनो सुमन।